बड़का समाचार के बाद अब बेरा हो गए हे खबर छत्तीसा के। बिलाईगढ़ जनपद पंचायत के ग्राम दुरुग म सरपंच अउ सचिव द्वारा बिना विकास कार्य के फर्जीवाड़ा कर लाखों रुपया आहरण करे के मामला आगू आए हे। फर्जीवाड़ा के खुलासा तब होइस, जब दुरुग निवासी मोहन महिलांग जनपद पंचायत बिलाईगढ़ ले सूचना के अधिकार के तहत जानकारी मांगिस। सरपंच पति धनाराम महिलांग के दुकान के नाम ले बिल लगाए गे रहिस, जबकि धनाराम महिलांग के नाम म कोनो दुकान नइ हे। एखर शिकायत कलेक्टर बलौदाबाजार के समक्ष करे गइस, त बलौदाबाजार ले जांच टीम पहुंचिस। जांच अधिकारी मन शासकीय पूर्व माध्यमिक विद्यालय दुरुग म दूनों पक्ष के बयान लिहिस। जब निरीक्षण करे बर अधिकारी मन पहुंचिस, त विकास कार्य नइ देखे गइस अउ शौचालय म घलो बड़का गड़बड़ी देखे ल मिलिस। टीम जांच करिस हे। हाँ। और का कहते हैं, गली मरम्मत कुछ हो, कहीं लान फान सब झूठी वो करे, फर्जी करे। तो अधिकारी मन जांच में गे रिहिस हे, त सही पाइस कि नहीं पाइस हे? कोई सही नहीं पाए। तो हाँ, तो कुछ कार्रवाई करिस कि नहीं करिस अधिकारी मन? कार्यवाही करिहा का कहे बात तो है वो। और ग्रामीण से कुछ चर्चा किए कि नहीं किए हैं? नहीं किए हैं। काकरो से कोई चर्चा नहीं करे। कोई अंधवा है, तेकर पेंशन नहीं आते, और एमन तुम 75 साल के है, उन मरे एक दिन में पेंशन पाही, और काय गोठ काम है? जी। और क्या क्या मुद्दा है, बताओ और आगे। और कई ठा मुद्दा है, बाजार ले ठेका करे हैं, चोरी लुका, कोई वो नहीं है। निरीक्षण के बाद जब हमर संवाददाता जांच अधिकारी ले जानकारी मांगिस, त जवाब गोल मटोल दिए के संग शौचालय के संबंध म अपन पैर पीछे कर लिस, जबकि शौचालय पूर्ण होए के सरपंच सचिव द्वारा लिखित म जानकारी दिए गए रहिस। क्या है, ये मोहन महिलांगे पिता डाबर सिंह जो है वो जी। शिकायत किए हैं सरपंच के विरुद्ध, जी। वर्तमान सरपंच के विरुद्ध। इनका जो 2016 के कार्यकाल का, 2016-17 के वर्ष में जो भी कार्य कराए हैं, उस संबंध में ये जो है शिकायत किए हैं। छह बिंदु में इन्होंने शिकायत किया है। जी। और इस संबंध में दोनों पक्षों से हम लिखित में बयान ले लिए हैं और जितना भी दस्तावेज है वो भी हम इकट्ठा कर चुके हैं। जी। साथ ही स्थल निरीक्षण कर लिए हैं और इस संबंध में जो भी हमारा जांच प्रतिवेदन होगा वो हम 3 दिन के भीतर अपने मुख्य कार्यपालन अधिकारी जिला पंचायत बलौदाबाजार भाटापारा को सौंप देंगे। हाँ, निरीक्षण किया गया तो क्या पाया गया सर? अब देखिए, अब कार्य तो पुराना है, 3 साल पुराना है। जी। और कार्य कुछ तो दिख रहा है स्थल में। जी, कुछ दिख रहा है सर। जी, स्थल में कुछ कार्य तो दिख रहा है। जी। अब इस संबंध में हम अपने साथी चौहान सर के साथ और चर्चा करके फिर जांच प्रतिवेदन जो है साहब को दे देंगे। जब हमर संवाददाता सरपंच पति धनाराम महिलांग ले बात करना चाहिस, त ओह बात करे ला मना कर दिस। शिकायतकर्ता के कहना हे कि जांच म आए अधिकारी स्थल निरीक्षण तो करिस, फेर कुछु कार्रवाई नइ करे गे हे। अब सवाल ये हे कि जांच के बाद भी कुछु कार्रवाई करे जाही। अधिकारी द्वारा कहना है कि 2 से 3 दिनों में जांच प्रतिवेदन सौंप दिया जाएगा। अगर आज भी इसमें जांच नहीं होता, उचित कार्रवाई नहीं होता, तो आप क्या करेंगे आगे? अगले ऊपर कार्रवाई करवा के लिए फिर आवेदन दूंगा। जी। बिलाईगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल।